कहानी तो सुना। एक बामण बे, एक बाणिया अर एक जाट, अर तीनों दोस्त। अर बे तीनों है ना, भगवान शिव के भक्ति करै। तो भगवान शिव है ना, उनकी भक्ति तै खुश होकर अर उनके सामने प्रकट हो गया। न्यू बोला, "भाई साहब, मैं आपकी है ना भक्ति तै बहुत प्रसन्न हूँ। मांग लो तुम तीनों, के के वरदान मांगोगे?" हाँ, तो बोला, "ठीक है जी।" बेबे, पहले आ गया बाणिए का नंबर। बाणिया बोला, "मन्नै तो है ना लक्ष्मी दे दो," बोला, "जितनी हो मेरे तो लक्ष्मी दे दो, मेरा ठाठ हो जा सब क्याहें के।" तो बे भोले भगवान बोले, "तथास्तु।" फेर आ गया पंडित का नंबर। पंडित बोला, "मन्नै तो है ना सब तै बड़ा विद्वान बना दे, अक भाई सब मेरी बात सुणैं।" तो बे भगवान भोले बोले, "तथास्तु।" आखिर में रह गया जाट। जाट हंस कर न्यू बोला, "एक का मांगणा है जी?" बोला, "हाँ, एक का मांगणा है।" बोला, "फेर न्यू करो, मेरी तो देखी जागी, इन सुसरां नै न्यू के न्यू राख दो।" काम हो गया। आधा आधा रह गया। दो कुएं खोदने चाहिए, मेरे बारणे चाहिए वो खुद तोड़ना। हाँ, सही कहा। हाँ, तो एक आदमी है ना, आधी रात में 1 बजे उठकर अपने कमरे में रोण लाग रहा। अर बे उसके घर आली उठी, अक बेड पे तो कोना, जाके देखै तो रोण लाग रहा। वा जाके न्यू बोली, "आप क्यां तै रो हो?" न्यू बोला, "रोऊं के, तेरै याद है जब तू 18 साल की थी, 14 साल पहले?" बोला, "सै।" बोला, "देखे, तेरा पिताजी जज था और उसनै है ना हम एक गाड़ी में कट्ठे घूमते देख लिए थे। तो उसने जब है ना गुस्से में आकर मेरे कान पे पिस्टल लड़ा दी थी, कह तो," बोला, "शादी कर ले, ना 14 साल के लिए जेल में भेज दूंगा।" बोला, "आज पूरे 14 साल हो गए, जब मैं जेल जांदा तो आज जेल तै मैं छुट जांदा। सारी उम्र नहीं छुटूं।" ये भी तो सारी जिंदगी की जेल होगी। एक लड़का बेबे फोन में अपना फेसबुक देखता देखता आ गया, और आ गया तो गलती तै दूसरे के घर में घुस गया। यो तो हो गया धोखा बेबे। वा भी है ना अपना सीरियल देखण लाग रही। हाँ, तो उसने सोचा तेरे घर आला आ गया, उसने चाय बना के दे दी, वो चाय पीण लग गया। इतने थोड़ी देर में खुदा न खास्ता इंस्टाग्राम देखता देखता उसका आदमी भी आ गया। अर वो भी आया तो उसने देखा तो चाय पीण लाग रहा, तो उसने भी न्यू सोचा, "तू ये गलत घर में आ गया, ये तो ठीक बैठे हैं।" देख कर उल्टे पाँव। वीडियो या मन्नै भी देखी, मन्नै भी देखी। क्या करती है, सुना, वीडियो सुन ले। अरे सुनाओ, सीरियल भी सुनाओ। एक बूढ़ा बेबे 90 साल का था और बेचारा वो मर गया। हाँ। बैठ जा थोड़ी देर, 2 मिनट बैठ जाए, बोल रहा थोड़ी देर। एक बूढ़ा था बे, और 90 साल का, और वो मर गया। और उसने है ना दाग देण चले गए। तो उसने तो दाग दे दिया। और उसने चिता में लकड़ी देण खातर एक 92 साल का बूढ़ा और जा रहा। तो एक लड़का ने बोला, "दादा, कै साल का हो गया?" बोला, "बेटा, 92 साल का हो गया।" बोला, "फिर क्यों दुखी हो रहा है? इब घरां जावेगा और फिर उल्टा आवेगा, खामखा ही का बात करेगा।" बोला, "अरे, लोट ले।" फिर दोबारा हम ना। मैं एक बस है ना, ठाडी भरी थी, भीड़ थी, और उसमें दो माँ बेटा चढ़ गए। छोरा उसका 3-4 एक साल का, और उसने है ना, एक आदमी ने देख के कि भाई महिला है, बैठ जाएगी, सीट दे दी। बैठ गए दोनों माँ बेटा। बैठते ही वा तो है ना, एक टिफिन में सीरा बना के ल्या रही थी उस अपने बेटे खातर। न्यू बोली, खोल कर टिफिन, "ले बेटा खा ले, यो ठंडा हो जाएगा, फिर अच्छा नहीं लगेगा।" हाँ, तो वो बालक था बेबे, न्यू बोला, "नहीं खां।" न्यू बोली, "खा ले बेटा, ना तो मैं अंकल ने दे दूंगी, you side में बैठा है।" फिर न्यू बोला, "नहीं खां।" तो दूसरी बार फिर बोली, "बेटा, इसका है ना घी जम जाएगा, फिर अच्छा ना लगा, खा ले, ना तो मैं इस अंकल ने दे दूंगी।" न्यू बोला, "नहीं खां।" बे तीसरी बार फिर वा खोल कर न्यू बोली, "बेटा, खा ले ना।" तो इतने वार में है ना, वो अंकल बैठा था, उन्ने बोला, "जी, तावले फैसला कर लो, मन्ने तीन स्टेशन पाछे उतरना था और मैं तीन स्टेशन आगे आ लिया।" हाँ, सिरे का मारा। जल्दी करो जो फैसला।